त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के यूट्यूब चैनल गुलशन ब्लॉग। गुलशन ब्लॉग में आप जम्मो मन के हार्दिक तहे दिल से स्वागत करत हों। संगवारी हो, आज के वीडियो में आप मन ला एक खूबसूरत नज़ारा दिखाए के प्रयास करत हों। संगवारी हो, आप मन तो देख के बता सकथो कि ये खूबसूरत नज़ारा, ये खूबसूरत मंदिर कहाँ के हो सकथे अउ कहाँ के हरे। आप मन कमेंट जरूर करके बताहू। अउ संगवारी हो, आप मन ला एक खूबसूरत नज़ारा दिखाए के प्रयास करत हों। संगवारी हो, हमर वीडियो आप मन ला अच्छा लगही तो बिल्कुल हमर वीडियो ला, चैनल ला सब्सक्राइब करहू, लाइक करहू अउ शेयर करे बर झन भुलाहू। संगवारी हो, आप मन बने रहू हमर वीडियो में अंत तक। अउ ये मंदिर ह बस्ती के अंदर म स्थित हे, विराजित हे अउ बहुत ही सुंदर हे, मनोरम हे। संगवारी हो, ये मानवता के प्रतीक आय अउ जेन बहुत ही सुंदर हे संगवारी हो। तो आप मन भी आए के प्रयास करहू ये मंदिर म संगवारी हो, जम्मो मन ला स्वागत हे। अउ ये मंदिर ह जंगल के बीच म स्थित हे, बहुत ही पहाड़ ही पहाड़ हे, पूरा चारों तरफ घना बसा जंगल हे संगवारी हो। जंगल के बीच म ये मंदिर, जेला कथे ओना कोना मंदिर, जेन बहुत ही प्रसिद्ध हे, जिहां बहुत ही श्रद्धालु मन अपन मनोकामना पूर्ण भी करे ला आथे। तो आवो ले चलथन ओना कोना के मंदिर दर्शन करवाए बर। तो संगवारी हो, अभी हमन ह नाव में जाने वाले हन। देखो, ये दे मस्त, अउ पब्लिक प्लेस बहुत ज्यादा हे अउ श्रद्धालु मन, वो हे मंदिर संगवारी हो। देखो कितना मस्त व्यू हे, व्यू पॉइंट बहुत अच्छा हे। अउ जेन जेन मन ह नइ आए हो संगवारी हो, ओना कोना जेन बालोद जिला में पड़थे, तो संगवारी हो, आप मन भी आए के प्रयास करहू यहाँ। अउ बाप पुरखा में तो पहली बार हमन डोंगा में चढ़ने वाला हन, भाई मन भी आथे। तो भाई हो, हेलो कर दो, हेलो। तो देखो संगवारी हो, अभी कुछ क्षण पश्चात मस्त नाव में जाने वाला हन। ये समुंदर टाइप के हे मस्त दे, जे गंगरेल बांध से लगे हुए हे, अटैच हे दोनों ह। तो संगवारी हो, कुछ इस प्रकार से हमन पैदल चलत जात हन दे एमे। तो संगवारी हो, बाकी भाई मन दे दे बैठ चुके हे। तो देखो ये मस्त, कितना मस्त व्यू पॉइंट हे, नज़ारा हे सुंदर। तो चलो मस्त आप मन ला नज़ारा दिखात हों अउ समुंदर के लहरा भी साथ में। तो आखिरकार हमन नाव में बैठ चुके हैं एकदम स्थायी रूप से, अउ बाकी भाई मन भी ये बस मस्त बैठ गए हैं। तो देख सकते हो संगवारी हो, अभी एकदम मस्त सुंदर नज़ारा, अभी से मौका मिल चुके हे तो मस्त हमन एकदम ओना कोना में आए ना, वो मस्त नाव में बैठे नहीं थे। कैसे लगत भाई लोग? तो डोंगा चालू हो चुके हे संगवारी हो, मस्त। अब देखो डोंगा से निकल चुके हैं ना, और मस्त एंजॉय करत हे नहीं थे। बाकी भाई मन भी बैठे हो तरफ, बहुत सुंदर मस्त माहौल हे संगवारी हो, नज़ारा बहुत सुंदर। देखो ये मस्त लहरा चलत हे करे दे, और मस्त सुंदर में नाव बैठे ना, मस्त, कितना मस्त लगत। पहली बार तो बैठे हो भाई, बाप रे, लगत हे। तो अभी हमन आ गेन उतना दूरिया से, उतना दूर से हमन अतना दूर आ चुके हैं संगवारी हो। देखो कुछ इस प्रकार से, मतलब हमन बैठे हैं 10 मिनट के लिए बैठे हैं ना, 10 मिनट के लिए बैठे हैं। अउ वो दे संगवारी हो मंदिर, देखो कितना सुंदर मस्त मंदिर होत हवे। अउ वहाँ से हमन आए हन संगवारी हो, वहाँ से पूरा देखो इतना लंबा आए हन। अउ ये मस्त 10 मिनट घूमबो इसे गोल भांवर, मस्त सुंदर नज़ारा हे। तो आखिरकार अब अंतिम छोर में आ चुके हैं संगवारी हो, तो मस्त तीर में आ गए हैं। अउ हमन पूरा इसे गोल भांवर घुमात हे, देहू वाला जहाज हे आगे डोंगा, मस्त पूरा गोल घुमत घुमत आए हैं दे। तो भाई हम लोग पूरा समुद्र तो आ गए ना आखिरकार छोर में हमारे। कितना मस्त, देखो बहुत अच्छा लगी संगवारी हो आप मन ला। तो कुछ इस प्रकार से ऐसे आना पड़थे वो डाले, ये बोरी बोरी रोड जो रोड बने हे ते तरफ से। तो मस्त हमन उतर चुके हैं संगवारी हो डोंगा ले, मस्त भाई मन सब उतरत हो करा। तो संगवारी हो, बताया जाथे कि ये मंदिर ह, बताया जाथे नहीं भैया, हमन देखे हन, ये मंदिर ह एक जंगल के बीच में स्थित हे, बहुत सुंदर प्राकृतिक हे और मस्त मनोरम हे। बहुत ही सुंदर हे संगवारी हो। ये बालोद जिला में पड़थे, जेन हा राजा राव पठार के जो मंदिर हवे, राजा राव पठार, जेमे बहुत बड़े मेला लगथे, वही पास से जो रोड कटे हे, वही पास से आना हे संगवारी हो, आनाकोना मंदिर। जेन नहीं जानत हो ते हा, अउ जेन जानत हो ते एक बार अउ आहू संगवारी हो, काबर कि बहुत ही अच्छा सौंदर्य हे यहाँ। बहुत ही अच्छा लगिस मोला तो। मस्त सामने में मंदिर हे, जेन अभी ये कार्य में चलतेच हे। अउ ये पहाड़ हे पूरा मस्त, पूरा एकदम मस्त लाइन से पहाड़, पहाड़, पहाड़। अउ बहुत झन देखे ला भी आए हे श्रद्धालु मन ह। पिकनिक भी मनाए जाथे यहाँ ते। अउ ओती पूरा दूर दूर में पूरा मस्त पिकनिक विकनिक मनाए जाथे। अउ मस्त ये दे डोंगा में भी ये दे गल आहन। अउ मस्त बताया जाथे कि ये मस्त वो मंदिर में अच्छा, मतलब महादेव के बहुत बड़े मंदिर हे ऐसे करके। तो संगवारी हो, हमर वीडियो ला लाइक शेयर जरूर करू भाई, भुलाहू झन लाइक शेयर सब्सक्राइब करे बर, काबर कि बहुत दिन बाद वीडियो आथे अउ वीडियो में कुछ अच्छे टाइप के लाए के प्रयास करहूँ आप जम्मो के बीच। तो बिल्कुल हमर वीडियो ला देखत रहू अउ लाइक सब्सक्राइब जरूर करू। धन्यवाद, जोहार। तो चलो संगवारी हो, आप मन ला आनाकोना के मंदिर एकदम नजदीक से दिखात हों। तो ये हरे संगवारी हो आनाकोना के मंदिर, महादेव के मंदिर हे ना जी, महादेव के मंदिर हे। अउ कितना मस्त हे, अभी कार्य चलत हे यहाँ काम। अउ ये दे सीढ़िया से चढ़त हन हमन ह, बाकी भाई मन ओती ले आत हे। अउ ये हो गे नीचे के तट, अउ जेमे समुंदर हे, अउ लहरा ले गे रहेन अभी। अउ मस्त ये दे मंदिर हे संगवारी हो दे। तो कैसे लगत संगवारी हो मंदिर हे, कमेंट करके जरूर बताहू। हाँ ना जी। तो अंदर की ओर प्रवेश हो चुके हैं संगवारी हो, ये मस्त शिवलिंग मंदिर हे। तो देखो कितना मस्त सुंदर हे, मस्त नजारा हे संगवारी, कुछ इस प्रकार से। 12 ज्योतिर्लिंग हे तइसे लगथे। नौ। मस्त सब लाइन से संगवारी हो, शिवलिंग मस्त हे, बीच में महादेव। तो कमेंट जरूर करू संगवारी हो, हर हर महादेव करके। एक बार मोरो तरफ से आप जम्मो संगवारी मन के बीच हर हर महादेव। तो कुछ इस प्रकार से सुंदर मस्त। कितना मस्त सुंदर नज़ारा हे, देखो कुछ इस प्रकार से मस्त। ऐसे लगत संगवारी हो जैसे मैं महल में आ गया हूँ, राजा के महल में। अब हमर सोनू भाई आत हे, कैसे लगत सोनू भाई? मस्त लगत भाई, एकदम आज। मजा आ गे का? इससे बताओ तो लग। शब्द बयान नहीं कर सकों का सोनू भाई। तुषार भाई ला भी पूछ लेथन एक बार, कैसे लगत तुषार भाई? बहुत बढ़िया। बहुत बढ़िया। ऐसे लगत ना कि राजा के महल में हन, तैसे लगत नहीं। देखो कितना मस्त सुंदर नज़ारा हे संगवारी हो। तो चलो आप मन ला अंदर की ओर मस्त दिखात हों दे। भाई मन तो हे दे बाकी। चलो भाई अब। तो देख सकते हो मस्त, ये दे गणेश भगवान जी की प्रतिमा हे, मस्त मूर्ति स्थापना हे। बहुत ही अच्छा लगत संगवारी हो। अउ ये दे मस्त शिवलिंग हे तरफ। तो कैसे लगत संगवारी हो ये मंदिर ह? ये मंदिर हरे ओनाकोना मंदिर, जेन हवे बालोद जिला में स्थित हे संगवारी हो। अउ बहुत ही अच्छा हे मंदिर ह, आप मन भी आए के प्रयास करू संगवारी हो। कितना सुंदर हे, ऐसे लगत कि मतलब स्वर्ण मंदिर से कोई कम नहीं लगत संगवारी, पूरा सोना सोना ऐसे लगत हे। अउ मस्त सबो के बीच में भगवान विराजमान हे। तो सब झन कमेंट करू कि हर हर महादेव। तो संगवारी हो, आप मन चलो अंदर अउ ले चलत हन। ये तरफ अउ का चीज हे? ये तरफ अउ मंदिर हे। ये तरफ हनुमान जी की मूर्ति हे। तो बजरंग बली की जय। मस्त हे दे। कैसे लगत प्रवीण भाई? एक नंबर भाई। कैसे लगत नीलेश भाई? एक नंबर। बहुत ही सुंदर, मजा आ गया। छोटू, एक बार घंटी तो बजा दे। प्रवीण, एक बार घंटी बजा दे, बजा दे तो, बजा दे तो। कई लगथे संगवारी, मंत्रमुग्ध लगथे। ये तो मस्त। तो संगवारी, कुछ इसे बाहर में मस्त चित्रकारी है, सुंदर हे दे। और इतना हाइट में है संगवारी, अभी काम चलत है सरलग। ये तो बहुत अच्छा चित्रकारी है, बहुत अच्छा लगत, ऐसे लगत कि हमन अभी भोरमदेव के मंदिर में स्थित हन, भोरमदेव मंदिर ला देखत हन साक्षात, ऐसे लगथे। काबर कि भोरमदेव मंदिर में भी इसने टाइप के प्रतिमा बने हैं बाहर के जो मंदिर हे ओमे, और काम चलत है मस्त। ओदे मन ऐसे लगत है कि सोना सोना के हरे, तइसे टाइप के ऊपर के है, लेकिन सोना नो हरे ना यार, सोना नो है, पीतल ए, तांबा है, तांबा, तांबा। एला रंग नहीं करे का है, रंग नहीं करे जाए कहाथे, वो पूछे तेन हिसाब से। मस्त है दे। सब भाई मन एकदम फोटो खिंचवाए में मगन है। बिक्कू भाई फोटोग्राफर। ये श्री राम जी के प्रतिमा, बहुत अच्छा। जय श्री राम। और एती मस्त है, और बीच में बजरंग बली, शायद महामृत्युंजय संकट मोचन बजरंग बली। और ये भी बजरंग बली जी के प्रतिमा है। जय बजरंग बली। सब्बो संगवारी मन ला निवेदन है कि बिल्कुल जय बजरंग बली करके कमेंट करना है, हर हर महादेव प्लस जय श्री राम, जम्मो भगवान के। तो मस्त है, पहाड़ पहाड़ के सुंदर नज़ारा है कुछ इस प्रकार से। एती ला आन संगवारी हो, देख कुछ इस प्रकार से मस्त नज़ारा है। तो ये हरे कोना कोना के मंदिर। जी हाँ, मस्त है, घूमत हन सब्बो संगवारी। अब जाबो हमन हा गंगरेल धाम। और त गंगरेल धाम के वीडियो बिल्कुल हमर वीडियो के माध्यम से दिखाए के प्रयास करबो। तो वीडियो में बने रहू और लाइक सब्सक्राइब चैनल ला हमर बिल्कुल करू और सपोर्ट बिल्कुल करू। जैसने पहले हमर वीडियो ला सरलग देखत रहो, अभी भी देखो। धन्यवाद।